पूजो केरारी। भाई बोल। जगबाई कीरती फुलरी। हा, आपणा अंगारा सरीको जेता भाया रे, बात ओन सामक्याडी जितली ती। पण कना, पेले परिस्थिती सामक्याडी बताई। तीन माप गोमाई वराड खराई, जना ओन डिग्री लागी अन्नपूर्णा देवी। अन्नपूर्णा देवी। पेल डिग्री मळगी, पेल डिग्री। मळगी। अन दुसर डिग्री, रामचंद्र नायक वायरी माझारो। जेता भाया सपने पाणी मांगज। सांभळन सामका उदो उडरी जाय। रात अंधेरी भारी। हाते माई झारी लेरी। ओ पति देवेरी सेवा कररी। वा जोडी। हा, दुसर डिग्री सामक्याडी कमाई। जेता भाया भर निंदेर माई र, पाणी त्रस लागी, आतरात आंग आतरात पाच, अन जेता भायान कन जातानी झारी लेन उबरगी पण वटाडी कोनी, वटाडी? कोनी। म जर वटाडी के लागो तेरो दोष लागी, हा? जेता भायार निंद जागी कुण छी? म सामका छू के लागो, तू काई? तोन के लागो निंदे माई पाणी त्रस लागी, ओन के लागो तू मांगीन लगो, अन मारो धर्म छ के लागो तन पाणी देरो, पण तन वटाडू कू के लागो। जना ऊ पतिव्रता केराई, पतिव्रता? पण सती कना आवच मनक्या? वा, वा। कना आवच सती महाराज मनक्या? हा? सती, सती कना आवच? मनक्या मर जाव जना। शाबास। जना मालक मरच। हा वा। पण जना बाई काय वच? सती। कु वच? हा? ओर बरोबर बळती बी येतो जना। वा। काय वच? सती। अब तू मरगो समजा। मन जाय तर मरगो मग। तू मरगो। मग मरगो रे सवार निका आपच मरगो, चल। मरगो। अन तार खाट रच नाके। रच नाके। अन तांडेवाळा ओन तार छाती पर लकडा मेल दिने। मेल दिने। अन तोन फूक नाके। मन फूक नाके। अन मार बाई तीन वेळा मारन जर वाग्यारी कुत्ती बी आहे। हा। वो बाईन काय कच? ऊ कसेन मरिया महाराज? सती। वा। ओन काय कच? ऊ सती कोनी? मन वाट लगायला रे बेटी। सतीर बात करीची भले आदमी। कुणस बाई तीन तीन वेळा माररीच महाराज? घरे माईती बार निकळे नी पाच बाई लावण लागच वना। पण वन बी मालक वसो लागच नी। मालक मग वसो चू ढेर। मग काय वसो छेनी काय धणी? तू मार धणी? मग तारो। पण मालक कसो लागिये वन? मार सरीको। कशेन मरिये? ऊ कशेन मरिये? मार बाई कशेन मरिये? मरे नी ऊ। मरे सारू वन मालक बी वसो लागच। वा।